माँ, किस चीज की बाट देखै है? करै ना, फेर मुहूर्त भी लिकड़ै है। इसी के तावळ सै बेटी, डट जा। अरे जल्दी कर ल्यो, सारा दिन एक काम में घोळोगी के? और भी काम सैं घणे। अर तू गाड़ी आळे धोरै फोन कर रै, वो आवै सै अक ना। कर दिया बाबू फोन तो, एक बार सुण शास्त्र करवा लो। बाबू, क्यूँ वार करण लाग रहे हो? करो ना जल्दी। दादाजी जोड़ जुड़ाइयो, तेरी दादी मसळण नै आइयो। पापा जी जोड़ जुड़ाइयो, तेरी मम्मी मसळण नै आइयो। चाची जी जोड़ जुड़ाइयो, तेरी चाची मसळण नै आइयो। भाभी जी जोड़ जुड़ाइयो, तेरा बीरा मसळण नै आइयो। तेरा काम हो लिया तो पर्स काढ के दे दे ना मन्नै, वो सीधा का सामान लेके आणा होगा। जा, दो एक और रह रही सैं, डटो एक बार। शाम को आप नहीं दूंगी पर्स, दो एक और रह रही सैं, डटो। थोड़ी तावळ करो। हाँ, बस करो। बाबू, यो करणा जरूरी है के? देखिए, भाई का सिर गंदा हो गया। एक के मना गळा नहा लेगा, तम तावळ करो थोड़ी सी। ठीक सै बाबू, मन्नै तो के है, बाकी भाई काल 1000 रुपये लगा आया था। ओहो, मेर भी आवै है तेरे मेरी। मेर तो आवै है, बाबू नै जो साबण ला के धर राखे, इब सारा तू घिसा देगा, तेरी बन्नो तै के देवांगे हम। छोरी, घणी मस्की ना तारै, मारूँ मुँह पर रैपटा। सोकी, तू धमकांदा क्यां तै कोनी इसनै? सतीश भाई, किसी बात करै है? इसमें तो मेरी जान बसै है। अरे या लाडो रहा तो मेरे धोरै के रह गया भाई? अरे कह झाड़ दे, इसकी सारी माफ है। ले, सुण ली, यो होया करै भाई, ना कि तेरे की तरियां 24 घंटे आग बबूला होया रहवै है। अरे घोळो क्यूँ सो, एक आध प्यार प्रेम तै भी रह लिया करो, काम सै वो करो ना। बाबू घुलते कोनी, म्हारै तो यो ए प्यार सै। चल रे सतीश, चल, आपां करां। जोड़ जुड़ाइयो, तेरी मामी मसळण नै आइयो। मामा जी जोड़ जुड़ाइयो, तेरी मामी मसळण नै आइयो। हाँ, ठीक सै कर दे। हाँ, क्या हो गया तेरा, क्या हो गया? तू क्यों उदास बैठी है? घर में ब्याह है छोरे का, तू उदास बैठी है। के करां स्याणा, न्यू सोचूं सूं कदे बरला छोरा आली ना हो जाए इसमें भी। बावली हो रही है के? सारी टेम घड़ी एक सार थोड़ी होया करैं। वो टेम था, वो मांगलिक था, इब इसा कुछ ना होवै, बढ़िया धूम धड़ाके तै ब्याह होवेगा। आपां देख कितना रिश्ता करया था, आपां के कसर छोड़ी थी, आ देख फेर के बणी। तू घणी चिंता ना करै, मैं बैठ्या हूँ ना, मैं आप संभाल लूँगा सब किमे। तू बस न्यू देख भाई, कोई काम बाकी तो ना रह गया है? ना, ब्याह की तैयारी तो सुथरी चाल रही सै, बढ़िया काम चाल रह्यो सै। हाँ, तो बस न्यू ही चालता रहेगा। अच्छा, नन्ना ताईं वो लत्ते कपड़े दिवा ल्याई के? वा न्यू कह थी मैं एक बार जाऊंगी भैणी। दिवा ल्याई। हाँ, तो ठीक करया, यो काम भी एक और ना होया। ये मन्नै के करणा है, टेंट आळा धोरै फोन कर राख्या है, हलवाइयां का काम होए लिया। इब देखां एक दो काम कोई बाकी रह रहे हैं, वे और करणे हैं। नोते सबके पहुँचणे चाहिए, कदे कोई उलाहणा रह ज्या। न्यूता तो पहुँच जांगा, मगर टूम आळो भी करोगा, टूम कोनी ल्याणी, वा बाकी रह रही बे। बणवा रखी हैं, ल्याणी ल्याणी बाकी हैं बस। उसका दो बार फोन भी आ लिया सुनार का, बोले ले जाओ भाई, जाऊंगा मैं, टेम सा ना लाग रहा मेरा तो आप। अरे देख, उन अगलां नै के करी, मैं तो कही थी छोरा का अर छोरी का कट्ठा ए कर द्यां, एक खर्चे में सारा काम निमट जाएगा। फेर न्यू बोले ना, म्हारा तो मुहूर्त कोनी लिकड़्या इस दिन का, इब यो अलग खर्चा करणा पड़ेगा। ना स्याणा, आपणी कुण मानै सै, आप ही छोरी आळा रह गया है, अर वे कहेंगा उस तरह करणी पड़ेगी आपां नै तो। या ए तो मजबूरी रहगी अपणी, तड़कै रूस के खड़े हो जाएंगे, फेर उननै मनाते हांडो। कोई ना, वे कहेंगे उस बळ कर ल्यांगे। और रह भी के अपणे धोरै। अर कित जा रहे हैं दोनों बाळक, वो सोकी अर नैना? नैना अर सोकी तो सैं भीतर है, अर सतीश जा रहा सै लैण संभाळण। कोई ना, वो भी आ जाएगा। और लैण आळा काम भी जरूरी सै। ये ब्याह के चक्कर में या कदे खेती ना रह जा बूणी। एक बात तो सै, वो तो सतीश नै आपां दोबारा भी ब्याह सकां थे। हाँ, जिद्दे छोरो उदास रह सै। मैं न्यू सोचूं हूँ, एक बार मसां तान बैठी थी, दोबारा कुण बूझै था, हैं? कोई ब्याहड़ी ब्यूहड़ी हो, देख ल्यो। अरे कोशिश तो मैं करे रह्या सूं, लेकिन हाथ में तो कोनी मेरे, हैं? इब ठीक सै, इब तो आपां बैठे हां, छोरा का सहारा बण रहे हां, अब मरे पाछे मेरा तो यह चिंता है, इन्हें कौन बूझेगा, कौन इसका रोटी टुक्का करेगा, सौ चिंता है मन्ने तो। बरोबर यो भाई, कोई किसे को कोनी होना। ठीक है, ब्याह पाछे। इब ताईं तो ठीक सै दोनों भाइयां प्यार प्रेम, पर वा कह्या आगे किसने बेरा, तड़के न्यारे न्यारे होते हांडे हैं। लाल लुगड़ी आली आ जाएगी ना, जिद आन न पाड़ देगी भाइयां ने। भाई, एक बार तो ले आए थे, नहीं, बार बार की तो के बताऊं। तू न्यू कर, रोटी घाल दे, मैं लेट हो रहा हूँ, मन्ने एक दो काम करने हैं बाहर के, एक बार भ्याणी जाना है। ठीक सै। बाहर एक काम मैं ल्याऊं सूं घाल के। ले, ल्याऊं सूं। तावली करिए, सीळी हो सीळी ले दिए, मन्ने को ताती चाहिए ना। अच्छा। के मेरी सासू तड़के मरके के फरकावे चुंडा, ये गाड लड़े से जद उतरूंगी धार, धर दे चूल्हो घर में काम घणा। बहू को बूतो ये थोड़ो, घर में काम घणा। बहू को के सासू मेरी तड़के मरके के। दो मेरा नेक। देख ले माँ, 500 रुपये देवे है। कोई बात नहीं, ले ले। ठीक सै। आ जाओ, आ जाओ। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। यो भी युद्ध हो जाए, सब दन तंगे तंगे सा हो रहा है। तार दे तो इस माला ने। माला तो मैं उतार दूंगी, लेकिन पहले मेरा गिफ्ट दो। गिफ्ट? गिफ्ट क्यां का? मुंह दिखाई का? वो तो मेरा याद ही नहीं रहा। बाकी चलो, वो पेंडिंग है। और जब तेरा गिफ्ट तेरे स्यामी बैठा, एक बार देख तो ले, उपरांत ठा के मुंह। ना ना, मैं ना हूँ थारी मीठी मीठी बातां में, मन्ने तो गिफ्ट चाहिए। तो गिफ्ट दे दूंगा, पेंडिंग है, कहण लाग रहा। चलो कोई ना, आपकी को बात ना करूँ, मैं देख लूँगा। पहला गिफ्ट। यार, गिफ्ट की किसने चंटी चढ़ा दी? मेरे तो याद ए ना था। वो ताई बाला कहेगी होगी। ये ताई अर भी ना उल्टी आड़ लाग रहे हैं। इसमें चंटी वाली कौन सी बात है? मुंह दिखाई में गिफ्ट तो दिया ही करें। तो दे दूंगा फिर, मेरे याद ना रही। मेरा कौन सा रोज ब्याह होया है? तो यही चीज तो मैं आपने समझाण लाग रही हूँ, लेकिन आप समझ ही ना रहे। तो इब रात ने सुनार की दुकान खुड़काऊं के? देखियो, कितना चांद सा चेहरा है, बस किसे की नजर ना लाग जा। जब आप न्यू ए प्यार तै देखे गए ना, तो नजर किसी और की नहीं, आपकी लाग जाएगी। अच्छा, मेरे चांद के मैं ही टोक ला दूंगा, तो फिर तो चाल लिया काम। अर तार दो इस माला ने, हो लिया इनका काम ही। अच्छा, न्यू बताओ, किसा लाग्या म्हारा घर का माहौल? बढ़िया है। देखो, माँ बाप तो आपने देख लिए होंगे, बाकी रही नैना की बात, वा थोड़ी नटखट है, चुलबुली, कुछ भी कह दे तो बुरा मत मानियो। इतने क्यों शर्माण लाग रही? तो हम दोनों बैठे हैं। गाड़ी में तै उतरे जब भी मैं देखूं घणे शर्मावे। मैं उड़े भी बोल्या जब भी ना बोले। इब हंसे जाओगे, अक किमे बोलो भी के? मन्ने तो इसा लागे गूंगे हो। के बोलण लाग रहे हो? मैं गूंगी हूँ? अरे मजाक करूँ, आप तो सीरियस हो गए। मैं तो गुस्सा होगी बाप पे। ओ तेरी के, रूसणा भी सीख गया आप एक दिन में। रूसणा तो आवे है मन्ने। कोई बात ना, इब मनाण आला आ गया ना आपकी जिंदगी में, क्यों टेंशन ले रहे हो? अर किमे रह रहा वो भी सीख जाओ। हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ओ। ले स्याणिया, सरकार ने लाडो लक्ष्मी आली योजना भी शुरू कर दी है। इस महीने पैसे आण लाग जाएंगे 2100 रुपये, जिनने फार्म भर राखे हैं। मेरी तो बूढ़ी पिलसण भी कोनी बण री, मन्ने तो ये भी कोनी मिले ना। अर फौज की पिलसण आण लाग री मेरी, भरा नहीं उसमें तेरा, 2100 रुपये और मिल जाएंगे, उसमें के फतेह कर देगी? मन्ने थोड़ा मिले सै, वो तो तमने मिले सै, मन्ने कुण दे सै? 1 रुपयो दे दियो, 5 रुपया दे दिया, 10 रुपया दे दिया। तो अब पिलसण घर में खर्च होंदी होगी, तू भी तो खर्च कर दी होगी उसमें तै। तन्ने अगाऊ तै अगाऊ चीज मिलण लाग री, पैसा न चाबेगी। ये रे, छोरे। बाबू। मैं पिटूंगा तो छोरी को मारया तो। देख ले बाबू, 24 घंटे मारे जाओ। एक बार तेरा फोन मेरे हाथ में आया ना, नहीं तोड़ा ना, देख ली। अरे के हो रहा थारा? रोज की रोज बाळक आली हरकत थारी। दिखा रहती सर में मारूंगा दोनों के। अरे तू घणा छो में ना आवे, थोड़ा शांत रहना सीख ले। के तू जज बन रहे हैं इनके बीच में, आप सुलट लेंगे। इनकी के गलती सै? पहले तो इस सिर पर धर लिया लाड कर करके, इब ये खागड़ काबू में उसके। अच्छा, माँ बाबू लाड करे हैं, इब तेरे दुश्मन हो गया हम। आड़ा पोस्या, इब ताई म्हारे सिर में खड़ो करोगा, डटो है कोनी। ठीक है माँ, इन्हें धमकांदा लागू भूंडा। टाबर कोन रह रहे थामी, एक दूसरे के, वो उसका मारे, वो उसका मारे। अरे थम क्यों एक दूसरे ने देख के आंख काढो सो? या छोरी और थोड़े दिन सै आड़े, फिर कौन दंगा मस्ती करेगा? अरे बाबू, जब मैं इस घर तै चली जाऊंगी ना, जब हो जाएगा यो खुश, जब रह लिए तू राजी तरियां। कोन्या आऊं मैं। तो जा न फेर, किन्ने शांति खाओ है। मैं तो बाटे नु देखूं, तू कच्ची लिकड़े। अरे एक यो सै, ब्याह दिया, थ्या दिया, सारे काम कर दिए। हांडी चाहा गलियां में टट बिड़ांदा। ओहो। काम धाम कोनी करा किम्मे भी। मेरी लाडो हो जाएगी पराई, फिर म्हारा क्यूकर जी लगेगा? रहने दे भाई, जा, चली भी गई ना, मैं ना आऊंगी घर। घणा एज ना दिखावे, आया लाडो वाला। अरे तू थोड़ा शांत रहा करे म्हारा गुग्गा। तो थोड़े इनने भी कहा करो। अरे सब ताई कहूँ सूं, बाळक मजाक मस्ती करे आया करें। तो इतनी कोनी होया कर बाबू। भाई, बाबू तो तन्ने ना कहता, तू घर का काम करया कर, अपनी मर्जी ते करे है। ओ यार है बेरान। इसका बेरा है बेटी तने, यो सारी चंगरा रवा है, क्यों तू इसका बुरा मान्या करे? जाण के, मन्ने देख के राजी कोनी, नू क्यों ना कहता, चली जा इस घर तै। ए छोड़ बेटी इन सारी बातां, तू न्यू बता, तन तेरी शॉपिंग शॉपिंग कर ली कि ना सारी? कदे फिर मन्ने उलाहने देवे, बाबू मेरी या चीज रहेगी, वा चीज रहेगी। बाबू, शॉपिंग, इब तो कई दिन पड़े हैं, कर लेगी, 5-7 दिन में हो जाए शॉपिंग तो। ए बेटी, पाछे ही सारे टाइम रहोगा, सारा कुणबा ब्याह शादी में बिजी हो जाएगा। बाबू, इसके डट डट के बात याद आ रहे हैं, ये मेरा वो चीज रहेगी, मेरा वो चीज रहेगी, लिस्ट बना रही है पूरी। लिस्ट तो बनाए राखी है, बेरा है के के सामान चाह्या करै अर के नी। न्यू थोड़ी है कि इसका न्यारा ब्याह है। कोई ना भाभी, मन्ने किसी चीज की जरूरत नहीं। ए बेटी, बस, ये हम ही करांगा, यान का कहत के उसे, कि बतर बाबो बैठो, मैं बैठी, हैं? आन का तो क्यों रुस्सै तू, हम ल्याके देंगे तन्ने सारी चीज लाडो। कौन रुस्सै माँ? या? हाँ। या नहीं रुस्सै दी, या तो औरां रुसा दे। या चुलबुली बेटी रूसती अच्छी ना लागे, हंसदी खेलदी अच्छी लागे सै। अर पैसे ले जाइए, अर इन्हें शौकीन साथ ले जाइए, जाइए रे जीजी के साथ। ठीक है बापू। हाँ। ब्याह तो करना पड़ेगा। सुनो के, मन्ने आप तै कुछ बात करनी है। कोई ना भाई, क्या? क्या है? या छोरी भी। एक मिनट में राजी, एक मिनट में कुत्ता बिल्ली आली। हाँ, टाबर लागे तो या स्याणी और चीज समझे सै। कोई ना। ये स्याणी नौटंकी चल नहीं की। तो कर ले भाई, तेरा काम कर ले। नैना, क्या हो गया? कुछ ना होया भाई, जा, भाभी बोल ले तने। या कोई बात हुई? भूंडा मुंह बना के क्यां तै भाज गई है? तो और के करूं, तेरे अलावा कोई ढंग से बोले भी मेरे तै। भाई तो था ए, 24 घंटे छो में रहा करता, सुनाया जाया करता, ऊपर तै भाभी भी न्यू कहण लाग गई। के बात लेके बैठ गई? मजाक काम करे थी, सीरियस होगी खामखा ही। बेरा भाई मन्ने, किसे एक मजाक काम करे थी। ए, ए, मजाक काम सीरियस हो गया, आंख्यां पाणी लेगा है, काट दूंगा। एक बात बताऊं भाई, सच में? पहले भूंडा मुंह मत करे, तने बेरा ना मेरा दिमाग खराब हो जाए, तने देख के न्यू भूंडा मुंह करे पाछे। कोई नहीं करती। सासरे जाने खातर रोवे ना। सही है, चलिए जाऊं तो, अर बोहड़ का कत्ते ना आऊं। तेरा भाई है ना, तू क्यों टेंशन लेवे? मैं रहा। रोवे, रोण तै क्या होगा यार? के लेके आणा नहीं बता, के रह रहा ब्याह का? मेरे याद था, मैं भूल गया। अर मैं फोन में देखूंगा। फोन को उसका कौन बाजा था? फोन को उसका भी तुम्हें बाजी थी। मंगवा लेने लांचे। एक तू ही तो है जो बचपन तै, चाहे मैं कितनी नाराज हो रही हूँ, सिर्फ तू मना सके आच्छी ढाल जाणा हर किस तरीके तै। इतनी सीरियस क्यूकर हो रही है? आज तो दादी की ढाल पूरे श्लोक सुनाने लगी, बड्डी होगी है ना? ना भाई, जब अपने घर में अपने दुश्मन हो जाओ ना, तो बहुत घणा हर्ट होगा। देख, फिर सीरियस होगी ना। नैना, तने बेरा है, मैं तेरी आंख्यां में आंसू नहीं देख सकता। अब मजाक में कहे थी तेरी भाभी, दुश्मन कौन हो गया तेरा? उल्टी बात मत करे। भाई, तू ना माने, तू न्यू कहेगा मेरा मन बहलाण थी कि वो मजाक करे थे, पर ना, मन्ने सब समझ में आवे। मैं बताऊं, मैं न्यू सोचा करती, मेरी भाभी आओगी, मेरे को घणी प्यार तै रहवेगी, मैं उसकी गेल हंसूंगी, वा मेरे गेल हंसेगी, हम खेलेंगे, कूदेंगे, खूब मस्ती करेंगे, पर सब कुछ उल्टा हो गया। तो फिर मन्ने कही थी मेरा ब्याह करवाओ, ये तेरी खुशी खातर तो मैं तेरी भाभी ने लेके आया कि थारा दोनों का जी लाग जाएगा। और इसी कुछ बात ना है, मैं बात करूँ उसतै जाके ने। मन्ने बेरा है भी मजाक काम कही होगी, पर मन्ने आंसू नहीं चाहिए तेरे चेहरे पे। एक बार हंस के दिखा पहले। नाता भाई बहन जैसे धरती गगन। कितनी देर होगी बाट देखती ने। अर न्यू कही थी कि मन्ने काम है कि मैं आप तै, इबे आ जाइयो, इब तक ना आए हैं। हाँ, के कह थी? के कहूँ थी? मन्ने के कही थी आप तै कि एक बार आ जाइए, किमे काम है मन्ने आप तै, और आप उस छोरी गेल चले गए। और मेरी किमे वो ना है क्या आपने? मन्ने के कही थी? मन्ने पहले दिन समझाई थी कि नैना बालक है, नटखट है, चुलबुली है, वा कुछ भी करे, उसने धमकाण का हक सिर्फ मेरा है। ठीक है, उसते कुछ मत कहिए आगे, क्योंकि लड़ाई हुआ करे, चाहे इब कर ले चाहे फेर कर ले। मतलब वा आपने अच्छी लागे है, बात या है ना? तो मेरी बाण है और वा मन्ने जान तै ही प्यारी है। बस साफ सीधी बात या है यार, उसने मत कहा कर, मन्ने कह ले, मन्ने धमका ले, मैं तन्ने किमे कहूँ, उसते मत कहवे, फिर मेरे पर रहा नहीं जाता। हाँ, इस घर में सिर्फ आपने वाए दिखे है, ना ही तो उसने कोई किमे कहवे, ना ही किमे और बात। हाँ, तो नहीं कहवेगा, उसती कोई किमे नहीं कहवेगा। जो उसका मन में आवे है, वो ही होवे इस घर में। के बात है, मेरी कोई वैल्यू ही कोनी? फिर रहने दे और ब्याह करना है, उससे ही चला लो इस घर में। हाँ तो करेगी, जो उसका मन में आओगा ना, वा वो ही करेगी। पर इसा कुछ ना, जिसा तू सोचण लाग रही है अक मेरी कोई वैल्यू ना, मन्ने क्यों ब्याह के ल्याया था। यार, तेरी जगह अलग है, पर वा मेरी बाण है। अर मन्ने बता दी, तेरे ती हजार बार बता दी, उस ती बस आगे कुछ कहिए मत तू। तो मैं क्यों उसका बुरा सोचूं हूँ? मैं तो उसका अच्छा ही सोचूं हूँ, लेकिन फिर भी मैं दुश्मन दिखूं ना आपने। मेरी साइड ना लेते, बल्कि उसकी साइड लेण लाग रहे हो। यार, नणद भाभियां बीच में के साइड लेणी होगी? मिलजुल के कोनी रह सकते तम? खाऊ पाड़ू रहना जरूरी है। न्यू तो वो सतीश कहणे ना लाग रहा था। बाकी मैं तन्ने समझूं कि तेरा कहण का यो मतलब ना था, यो तरीका ना था तेरा। पर यार, सबके स्यामी कहवै ना कोई उसने कुछ, तो छो उठा है मेरे बस। अर मन्ने कहणी थी, मन्ने तेरे ती आके कह दी। इब तू क्यों मुंह बणावै है? ले, इब फूं फूं करण लागी भैंस की ढाळ। हाँ, इब तो मैं दिखूंगी ना बोलती, लेकिन मेरा वो मतलब ना था। मैं उसने अपनी छोटी भाण मानू हूँ, जब समझाऊँ हूँ। तो मान गया यार मैं इब, पर एकले में कहण का अर सबके स्यामी कहण का थोड़ा फर्क होवै है। उसने कौन समझावै, वा तो उल्टी लेके पड़ जाए पागल। अर फिर चाहे घर का हो, चाहे बाहर का, उस ती कोई किमे कह दे ना, मेरे पर ना उठती। कोई ना, आगे ध्यान रखूंगी किमे ना कहूँ उसने मैं। ये हुई ना स्याणी बात। देवा रसोई में जा रही है, चा बना ले मेरे खातिर भी, अर उन्हें भी बना के प्या दे। फिर तो चली जाएगी वा सासू है। फोन तो गोद में घाला था, स्लिप पे तो धर दिया। मेरा फोन भी उठा के लाइए। ले, पी ले, तेरे भी बेरा ना के हो रहा है। पी ले इन्हें। अरे खोल के खेळ पै प्या देता बेटा, इसमें क्यों पियोगी? ना बाबू, देख आधी बाल्टी, इसने भी को पीण देने, खेळ पे के करेगी यार? अच्छा, उरै आ देख। हाँ बाबू। मैं एक बात समझाऊँ हूँ। हाँ। तू ओड बड़ा हो रहा सै, सारी समझदारी सै, फिर भी तू ये बालकां आली बात क्यों करया रे भाई? वो छोरी के क्यों गैल दबाया करे, हैं? अरे तेरी तो भाण सै वा, भाण भाई में प्यार होया करे कि नफरत होया करे? इब तू इतना काम करे, सारा काम संभाल रहा, सारे करे कराए पे पाणी फेर दे है यो बोल बोल के। बाबू, इसी कोई बात कोनी, प्यार तो मैं बहुत घणा करूँ इन दोनों तै, लेकिन जो ये टाबर टिल्ली आली हरकत राखै ना बार बार में, ये मन्ने कोनी सुहावै। बाकी थमने मेरा सुभाव का बेरा है। अरे बेरा है जब बस समझाऊँ हूँ बेटा, इब सारे तेरे जिसे होगे तो फिर कोई किसी के चेहरे पर हंसी बचे ना की। तो थोड़ा मोड़ा काम भी तो करे बाबू, सारी बार काठे हंसी ठिठोला थोड़ी चला करे। अरे काम करण तो लाग रहे सैं, जिस पे जितना हो सै उतना कर दे सै। इब तेरी बराबरी तो हो कोनी भाई किसे पे, हैं? तू तो दिन रात लागा रहे है, थके भी कोनी। कौन सी मट्टी का बन रहा है, बेरा है कोनी। बस बाबू, इसी किमे बात ना है, बाकी ध्यान रखूंगा आगे तो मैं भी। हाँ, न्यू सै प्यार तो भूल लिया यार बस। माणस तो प्यार का भूखा हो सै और काम कुम तो थोड़े डरे है। ना, कोई बात कोनी बाबू। न्यू तो मन्ने बेरा सै, सारा काम तू ही संभाल रहा सै। अर जो काम संभालेगा, जो काम करेगा, उसने छो भी आओगा। पर थोड़ा देख के एक आध बार छो कर दिया रे, सारी हाण छो में ना रहा कर। बाकी न्यू है बाबू, थोड़ा धमकांदे रहांगे बीच में, डांट डूट मारते रहांगे ना, तो थोड़ा मोटा काम कर लाग जाएंगे। इब यो शौकी किम्मे कोनी करता। कोई ना, कर लेगा, इब घणी उम्र पड़ी सै, हैं? चलो ठीक सै बाबू फिर। हाँ, प्या दे। पीवेगा तू? कोई ना, सांझ पी लेगी। देख रहे तुम खेळ की कहो थे, या दो डब्बे पाणी कोनी पिया गया इस पर। सांझ पी लेगी, मौसम इब थोड़ा है ठंडा होण लाग गया, इब घाटे पाणी पीवांगी। घाम में बांध दिया यार कौन सी ने थोड़े तड़के तड़के तो। बस ये बांध दूंगा बाबू। हाँ। श्याणा, उदास की बात कोन्या, तम खुद ए बताओ। मेरे भाई ना मेरे तै बहुत घणा प्यार करया करते। अर इब है ना, मैं शौकी धोरै फोन भी करूँ ना, मेरा फोन भी ना ठाता वो। अरे, वो मन का बहम है तेरा कि मैं काम कुम में बिजी होगा, ये ब्याह सलटा है, घणे काम सलटाणे हैं। उस तै काम तै जरूरी उन्हें मैं प्यारी हूँ। स्टार्टिंग तै मैं उसके बारे में अच्छा जानू हूँ। तो यार, तन्ने अच्छी ढाल बेरा है, प्रीति का स्वभाव किसा है, कोनी करण देंदी होगी बात, के जरूरी है? पर मन्ने तो भाभी तै आज ताईं कुछ भी ना कही, मैं तो बहुत घणी प्यार तै रहूँ। भाभी तै बात करण खातर तरसे जाऊँ, पर भाभी तो मेरे तै बात करती है ना। कोई बात कोनी, तू उन चीजां ने भूल जा, मैं बस तन्ने खुश देखना चाहूँ। उदास मुंह लेके मेरे आगे ना बैठा कर। श्याणा, मन्ने इस घर में किम्मे भी दुख कोन्या, मैं बहुत घणी खुश हूँ। पर मैं बस इतना चाहूँ, मेरे घर के मेरे तै प्यार तै बात करें, प्यार तै बर्ताव करें। कोई बात कोनी, अगर तेरा मन ना मानदा ने, तो तू प्रीति तै के तेरे भाई तै बात कर ले एक बार। मिलाऊं फोन? मिला दो। काटै है। बाबू तो ट्राई करूं? मैं मिला लूं। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। हैं? ने चलाई नहीं डटा, चक्कर काटै है। चीज इब याद रहेंगी नूण तेल और लकड़ी रे। नन्ना बेटी का फोन। राम राम बाबू, ठीक हो? वो एक बार नैना बात करने की कही थी। हेलो। हेलो। बाबू राम राम। राम राम बेटी, राम राम। और ठीक सै के तू? बाबू मैं तो ठीक सूं, तम बताओ सारे ठीक सो ने? बस बेटी हम भी ठीक सां। और बता, घर परिवार सब राजी, तेरे सासू ससुरे? जमा सब राजी बाबू, तम तो फोन करना ही भूल गए, मैं के चली गई। हे बेटी, मैं तो करूँ ही सूं फोन, बस टेम सा ही सा लागे सै, अर टेम मिलते करे लियूं हूँ। मन्ने नू बता दे, वो मेरा भाई कित सै? उन्ने ना एक हफ्ता हो गया मेरे धोरै फोन करके नू भी नी पूछ ली, बेबे तू ठीक सै? बड़ा कह्या करता। ए आड़े सै वो तो, ले ही बुलाए दियूं हूँ, ले बात करवाऊँ तेरी। एक मिनट डटिए। अरे शौकी, ओ भाई। हाँ बाबू। अरे ले, तेरी बेबे का फोन आ रहा, बात करने की कहो है। नैना का? हेलो। हेलो। हाँ नैना, ठीक है बे? हाय हाय, देख, मेरे भाई ने तो तमीज तै बोलना आ गया। मैं तो ठीक सूं, तम बताओ, दोनों जने ठीक सो? ठीक है बाबू, कति बढ़िया, एकदम मस्त, स्वस्थ, जिंदाबाद, शानदार, जबरदस्त। अच्छा, इब नू बता, कितने दिन हो गए मेरे तरफ फोन करे, भूल गया ना मन्ने? कितने दिन हो लिए, परसों तो करया था। रहन दे, जब परसों तने फोन करया ना, जब बे 5 मिनट में नू बोल्या, ठीक सै, तेरी भाभी का एक सामान ल्या के दे दूं, फेर करूंगा फोन। रहन दे, रहन दे, बात मत मारे, न्यू कह दे ना, उड़ै जी लाग गया, ये म्हारी कितनी याद आवै थी तने। ना भाई, कती जी ना लागता, मन्ने तो थारी घणी याद आवे, खास कर तो तेरी घणी याद आवे। इब्बे आऊं? ना, दुखी ना होवे तू। हाँ, मेरा के दुखी होता? चल तू छोड़ इन बातां ने, मैं बता रोहित के क्या हाल है? रोहित तो ठीक सै। ठीक सै, फिर न्यू मंदी मंदी क्यां तै बोले है? तो कुत्ते, मन्ने शर्म आवे तेरे तै बताते होनी, तू मेरे तै बड्डा है, फिर भी इसी सी बात पूछे जावे है। अच्छा, इब शर्माण लगी, यो सही है। मन्ने नी आ री थी जब मन्ने कुछ कुछ कहा थी। वो तो अपने भाणा भाई का लाड था। तो एक दुश्मनी होगी? ना ना, इब और बत्ती घणा लाड हो रहा है। अरे एक बात बताऊं, याड़ै सब राजी खुशी है, सारे ठीक और घणे आच्छे हैं। कदे ही मेरे तै कुछ ना कहते, बहुत घणी प्यार तै राखे हैं। तो बस और क्या चाहिए बता, तू खुश रहनी चाहिए छोरी, चाहे किम्मे होता रहो, मन्ने किसे तै कोई मतलब ना है। अच्छा भाई, पर नू बता, तू मेरी भाभी तै क्यों ना बात करवाता मेरी? आप आप बात कर ले बार बारी, नू होया करे के? हाँ, बात ना करवाता, या सै बात करण जोगी? क्यों रे, इसी बात क्यों बोल रहा है? के है? हेलो। के हो गया? भाई नू क्यों बोल रहा है? के हो गया? तन्ने और किमे काम कोनी के? कोई हाल छोड़ दे अगर इस फोन का पांडा। सब दिन फोन करी राखेगी। काम धंधा कर लेगी मैं। प्रीति, फोन देख बा। हेलो। भाई। मैं थोड़ी हाण करूँ हूँ, ठीक है? कोई ना। के है? के है? इब तो ब्याह दी थी आधी, दूसरे घर की हो रही है वा। तो फिर यो बोलण का के तमीज है या तरीको बोलण की? तमीज या है मेरी। प्रीति, मन्ने हजार बार कह ली, तू मन्ने चाहे कुछ कह ले, म्हारे घरक्यां ने कह ले, नैना बाबत मैं कुछ नहीं सुनूंगा। नैना, नैना, इस घर में और कोई भी है? इस घर में मैं भी हूँ, मेरा नाम भी ले लो कोई। किलकी मार के मत दिखावे, आई बात समझ में? ना ठा के परां नै मारूंगा, ताऊ और कान मड़ाका उठेगा तेरा। मन्ने दिखण लाग रहा है, वा अपना घर ना बसण दे, उजड़वावेगी वा। तू अपनी जबान ने डाट ले, डाट ले, किमे ना बात सै। के किमे बात कोनी, मेरी भी कोई सुन लिया करो। तो के ना सुनता तेरी, मेरी भी सुन लिया करो। मन्ने कोई बात ना करनी थारे तै, और मेरे तै बोल मत जाइयो इब। हाँ तो ना बोलिए, जमीन बटे तेरी मेरी, बोल ना जाइए, बोल ना जाइए, दिमाग खराब करके धर रखा है। किसा आदमी है तू? तन्ने तेरी लुगाई तै कोई मतलब ही कोनी। कोन्या। हाँ, हाँ, तन्ने क्यों होगा मेरे ते मतलब? जे तन्ने मेरे ते इतनी दिक्कत है, तो क्यों ब्याह के लाया था? अपनी भाण का ही पल्ला ओढ़ ले, उसके गैल रह ले रे। प्रीति। आपने उस खातर मेरे ऊपर हाथ ठा दिया। माँ! इब इस बहू ने काम सिखा दे इस घर का। तू लागी रहे, सारी हाण मैं देखूं हूँ। ना करे, जिद करूँ सूं मैं तो, के करूँ इब, कितना दिन सिखाऊं, या सीखी पढ़ी आ री सै। हाँ तो नई नई सै, बालक सै। बाबू, आज कती हद पार हो ली है। थारे बेटे ने मेरे ऊपर हाथ ठाया है। हाँ? बताओ कितनी एक बर्दाश्त करूंगी मैं? ये तो ईब ताई तो मैं गया था, थम दोनों ठीक ठाक थे, एक मिनट में क्या हो गया थारे? मन्ने ना बेरा। बाबू, क्या हो गया और क्या ना होया, मैं बताऊंगा सारी बात। क्या हो गया भाई? रोज रोज का काम हो रहा है बाबू, मैं अपनी बाहण ते बात नहीं कर सकता के? या स्यामी बोलती होगी। मैं क्यों बोलूं थी स्यामी? बोलना रे म्हारा आगा। ये तो ईब तो डट जाओ, थमने न्यू दिखे, थारे माँ बाप खड़े हैं स्यामी, फिर भी कोन चुप हो रहे। माँ ने सिर्फ यो यो दिखे है, मैं ना दिखती। अच्छा, तू दिखू करे तो दे दे, चट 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 करना। डाट ले अपनी जबान ने, इब तो डाट ले। अरे बाबू, आज तो हद पार मेरी नहीं, इसकी होगी है। क्या हो गया है बहू? इसी ना बाबू, इतने उल्टी सुल्टी बोली है बस, वो शुक्र रह गया कि एक थप्पड़ में सधगी। हाँ, ये वो अपने घरां से बता, अपने भाई ते बतलाओ सै, अपने माँ बाबू ते बतलाओ है, प्यार ते बतला लेना चाहिए। छोरी के बारे में छोरा सुने कोनी। तो बाबू, सारे दिन बात थोड़ी होया करे, हो जाया करे 5-7 दिन में, रोज के रोज फोन मिला ले हैं, 4-4 घंटे फोन ना कटे, के बात है? तेरे के आग लग गए बेरे? अरे मैं 24 घंटे बतलाऊंगा, के करेगी बता? अरे बाबू, इसके कारण मैंने बात करनी बंद कर रखी है, ताकि घर में रोला ना माचे। कितना समझूं मैं? या शिक्षा दी के तेरी महारानी ने, गए बीते घरां की बाहण ते बात कोन करे। और सारी बात सही थी, लेकिन मेरी माँ ते किस तरह कही तने? और के कही है, गए बीते घरां की? इब गए बीते घरां के आओगे और वे ही फैसला करेंगे। फिर तू रगड़ेगी ना नाक कि मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो, फिर देखिए तू। दुख आया ना इस चीज का, आया ना? थारे घर क्यां ती एक बार कही है मेरी माँ ने, उसे बात पे दुख आया। और के कहे, फैसला तो बुला ले, फैसला ये होगा, मन्ने नहीं रहना, मन्ने चाहिए तलाक मेरा, छोड़ दे पेंडा। मैं ना देऊं तलाक, उरे रहूंगी, आगी समझ कित्ते ना जाऊं। तू अपनी चोंच ने बंद राखिए भी आगे ते, पहले बताऊं हूं मैं। तो थारे इतनी बड़ी कितनी जबान लाग रही, तम किमें बोली जाओ। चुप हो जाओ, चुप है ना होते। न्यू देखन कौन खड़ा है स्यामी, कौन बैठा है, मन में वो बोलण लाग रहे हैं। आ जाण दे तेरी माँ ने, हैं? कत्ती भी कोन राखां, हम तेरा तलाक करांगा, और बिल्कुल भी कोन राखां। मन्ने तेरी माँ को डर कोन लागे, चाहे कड़े रह जाइए, चाहे थाना में रह जाइए, चाहे कचेड़ी में रह जाइए, उड़े जाना तैयार सूं। अरे डट जा तू, बात न सुलझाया करें, अलझाया कोन करें। अड़ जा उनके करे तो, या क्यूकर करना री? अरे तो या तो मैं सुलझ लिया, और मैं ये सुलझा सुलझा के भी छक लिया। तुम जो फैसला करो ना, ठीक है, मन्ने देख लियो जो किमें होंदा हो। और मैं करूंगी मेरी माँ तरफ फोन, वा आओगी और वा ही करेगी फैसला ही। ए बेटी, इतनी नहीं बोल्या करे स्यामी। ले। बेरा ने क्यों डरो सो? कर लेंगा फैसलो, आ तलाक के देंगा, हांडेगी या गोबर चुगदी। तन्ने तो कह दी भाई से, कर लिया फैसला, दे दियो तलाक, न्यू ही हो सही हो कोई। मिलेगा के इसो घर, या जिद्द तो बात मारे सो, सारा गोलियां तड़ता कोन दबाई। अरे दबण की कौन कहवै सै, बालक सै, कोई बात ना, छोह उठ गया होगा। आपां समझदार सां, आपां तो समझदारी ते काम लेना चाहिए। तो धमकी कौन सुना गया, तो धमकी दे सै? कोई धमकी कोन दे, छोह में छोह आली कोई कोन दे। अच्छा, ये परिवार सै, छोटा सा परिवार सै, गिनती के माणस सै, इसमें भी सुख शांति कोन्या। तो के करवाए इसका कन, के काम करवाए? मैं तो आगा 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 काम कर लागी रहंदी, मखा कोई न, शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। लेकिन या तो धमकी दे दे के डरावे सै। अरे काम का रोला है कोनी, पहले ना होया करता है काम, आ काम बढ़ गया इबे, उतना है काम सै। माँ, तू भी थोड़ी हलमी रख्या कर। मैं तो बेटा घणी राखूं तो सूं। एक बोलो तो एक चुप भी हो जा। गल तो तेरी भी सुणू सूं, वो रांडो सै, काम कोन करे, न्यू कोन करे, तू न्यू बता तो मैं कितनी सुणवान की। कोई ना, तू बोल बाली रहा कर, इन बालकां घर बस लेण दे। मैं तो टाल कर दूंगी, या बसा लेगी कि दिखा, और देख ली इसकी माँ। बाबू, सारी कमी तो अपण लागी सै। हाँ। मैं शुरू में कहा करता थमने, फिर तमने लागू भूंडा। अरे मैं तो सारां ने कहूँ सूं भाई, जाओ इब थम, जा इब तू भी। ले, मैं चल जाऊंगी। जा इब, के मेरा सिर पे खड़्या देखे है। हुक्का भर ल्याऊं के तेरे खातर? भर रख्या हो हुक्का, भर्योड़ा था वो तो पीण ना दिया। सारी हाण सींग फंसाए रखे, बेरा ना के इनकी सीम बट रही है। गाँव बढ़िया गुजारा हो रहा सै, बढ़िया परिवार सै, फिर भी कुत्ता बिल्ली आली गुलाई। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। हेलो। हेलो, ठीक है भाई? हाँ, ठीक हूँ बे। ठीक सै नैना तू? मैं तो ठीक सूं। के बात, माड़ी माड़ी सी आवाज आई, ठीक तो है ना तू? मैं कती बढ़िया, तेरी आवाज सुन के तो मैं कती घी आग लग गया। अच्छा, नू बता, तेरे तै किसे ने कुछ कही? क्यों, मन्ने कौन के कहा था? तू ठीक है ना? मैं तो ठीक सूं। आज मन्ने नू लागे कि मेरा भाई परेशान सै, अर तू मेरे तै बतावे कोनी। मन्ने परेशान कौन कर दे, तेरे जाए बाद मैं सुपना परेशान रखूं। अच्छा। बस एक आधी बार तेरी याद आ जाए बेबे। तो फिर मैं के तेरे तै दूर हूँ, याद आ जाए तो आ जा फिर मेरे धोरे। हाँ, मैं ही आया, आधे घंटे भीतर आ जाऊंगा तेरे धोरे। हाँ भाई, जल्दी आइए। बाकी तन्ने न्यू क्यूकर बेरा पाट्या, मन्ने तेरी याद आ रही है? आए। बाण तो तेरी ही हूँ, भूल गया के? आजा जल्दी, तेरी बाट देखण लाग रही हूँ मैं। मेरे बैठे बैठे भी ये चीज याद आ रही थी। हम कितने खुश थे, खेलते हांडा करते। कोई ना, इब भी बहुत सारी मस्ती करेंगे। आ जा तू, मैं तन्ने जाने ना दूं जल्दी सी। ना बेबे, बेरा ना किसकी टोक लाग गई। मैं हूँ, इब आया, मैं कती 20 मिनट में तेरे धोरे आ लूंगा। मेरे लिए मेरा भाई है जो सबसे पहले आता है, आँख में मेरी आंसू देख के दुनिया से लड़ जाता है। मान जाओ इबे, कितनी बार कह दी मन्ने। मान राख्या मन्ने, कह राख्या ना, चुप हो जा, तू चुप हो जा। क्यों चुप हो जाऊं, मेरा भी हक है किमे। तू अपना काम कर ले, जो मन्ने कह दी नैना धोरे जाऊं तो जाऊं, जा। कोनी जाणा नैना धोरे, एक बै कुहाओ चाहे 100 बै कुहाओ, ना जाणा मतलब ना जाणा। तू रोकेगी? हाँ, मैं रोकूंगी। मन्ने तू रोकेगी? हाँ। तेरा रोज रोज का यो झंझट खत्म कर दूं मैं। है, झंझट खत्म। क्या कर रहे हो? छोड़ दो। अरे, छोड़ दे। अरे, छोड़ दो ना। बाबू। छोड़। सोकी। छोड़ दो। छोड़ दे। सोकी। अरे, छोड़ दे। छोड़ दे, सोकी। छोड़। अरे, बाबू। क्या हो गया इसका? ठाओ इसने। स्याणे? हाँ, ठाओ इसने, ठाओ। हाँ? ठाओ इसका। बेटी। ए, बोल ए बेटी। बेटी। बोल बेटी, बोल। ए, बोल, पाणी ले आओ भाई इस खातर। बोल, ए। नहीं, इसमें ए, बोल। सांस। अरे, के कर दिया यो? अरे। तन्ने के करियो यो? अरे, इसी के नौबत आ गई थी रे?